सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज सातवां दिन हे। भक्त सभे करतन माय कालरात्रि के पूजा। आज लगभग सभे पंडाल के पट खोल देवल गेल। गगनयान आज भर सक हे उड़ान, 9 मिनट में पूरा करत 17 किलोमीटर के दूरी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 3 दिन के बिहार यात्रा के बाद दिल्ली लौट गेलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना हवाई अड्डा पर देलन उनकरा विदाई। बिहार शिक्षक नियुक्ति में नियुक्ति पत्र प्रशिक्षण के बाद भेटायत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नमो भारत ट्रेन के साहिबाबाद स्टेशन से कैलन रवाना। कमलनाथ आउ अखिलेश यादव के बीच होयल तू-तू मैं-मैं। बिहार में साइबर ठग के 35 ठिकाना पर मारल गेल एक साथे छापा। पश्चिम चंपारण के धनपा गांव में दूगो साँढ़ लड़ते लड़ते कुइयां में गिर गेल। एगो साँढ़ के हो गेल मौत त दूसर का साँढ़ के जेसीबी मशीन से बाहरे निकालल गेल। इजराइल और हमास के बीच 15वां दिन भी लड़ाई है आज जारी। 900 बच्छर पुरान धार्मिक स्थल पर कैल गेल बमबारी। 4 बच्छर बाद आज पाकिस्तान लौटतन पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ। कनाडा अपन 41 गो राजनयिक के भारत से वापस अपन देश ले गेल। कोटेश्वर नाथ में शुरू होयल दशहरा महोत्सव। दक्षिण बिहार विश्वविद्यालय जाय के क्रम में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू डेल्हा के धनिया बगीचा में कार से नीचे उतर के पैदल चल के लोग के अभिनंदन स्वीकार कैलन। लइकन सभे के टॉफी भी देलन। दक्षिण बिहार विश्वविद्यालय में 25 गो स्वर्ण पदक विजेता के राष्ट्रपति देलन डिग्री। 50,000 के अवैध रेल टिकट के साथे औरंगाबाद के दलाल के गिरफ्तार कैल रेल पुलिस। पुलिस अंदर गोदाम में वैष्णो देवी गुफा पंडाल पर लगा देलक रोक। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के 62 रन से हरा देलक। ऑस्ट्रेलिया के तरफ से वार्नर और मार्श ठोकलन शतक। आज श्रीलंका के भिड़ंत नीदरलैंड से त इंग्लैंड भिड़त दक्षिण अफ्रीका के साथे। न्यूजीलैंड के खिलाफ भारत के तरफ से न खेल पौतन हार्दिक पांड्या। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।